खबर शामिल करदराबाद नाले नालेवाले तंजीम बिल्डर्स आर्गनइजेशन बिल्डर्स एंड डिवलपर्स ऑफ पाकिस्तान आबाद के वाइस चेयरमैन इंजीनियर फरार हुसैन मेमण मौजूद सी ई सी मैंबर सईद अमन चौहान ए अगूणे सी ई सी मैंबर एजाज अमन काजी हैदराबाद हटिडी है बाईपास आबाद तरफा काय कल वन फायर पुलिस मददगार सेंटर पर सेंटर के इंचार्ज राजा सुल सा मुलाक़ात कई ऐं वन फ़ाय बाबति तफ़सीली ॻाल्हि ॿोल कई उन मौक़े ते आबाद जे मौजूदु सी ई सी मैंबर सईद अमन चौहाण सेंटर जे रहियल फर्नीचर जी खोट खे पूरो करण जो ऐलान कयो जॾहिं त आबाद जे अॻुणे वाइस चेयरमैन फराज़ुस्न मेमण वनफाए ते सीसीटी वी कैमरा लॻाइण जो ऐलान कंदे वधीक चयो त वन फ़ाए मददगार सेंटर खे वधीक ताक़तवर बणायो वेंदो जंहिंजो फ़ाइदो वधि में वधि बिल्डर्स कमेटी खे ॾींदो जॾहिं त आबाद जे अॻुणे सी ई सी मैंबर एजाज़ा मन काज़ी चयो त जल्द जल्द बॉड्स लाइट्स ऐं ॿियो जेको बि कमुकारु हूंदो इनशाह उनखे बि जल्द मुकमलु कयो वेंदो आख़िरि में वन फायर सेंटर जे इंचार्ज राजा सोहेल आयल आबाद जे अॻुवाणनि जो शुक्रियो अदा कयो ऐं आबाद जे अॻुवाणनि पिणु सेंटर जे समूरनि मसइलनि खे जल्द हलु करण जो हमेशह जीअं साकारु करण सां गॾु यकीन दुनि पिणु कराई वधीक